अरे पकलू भाई, कहाँ हस यार? चल ना, धान ला सोसाइटी में बेच के आतेन, टोकन ला कटवा डरे हँव, अउ साले लेगे बर एको ठन ट्रैक्टर ह नइ मिलत हे। अरे रुक ना 10 मिनट यार, आत हँव, थोकन बाहिर डहर गे हँव। हट बे साला पोकर्रा, दिन भर तैं ह बहिर डहर रहिथस। अरे वो बात नहीं यार, आज रात कन ना तोर भौजी ह जादा कन समोसा ल खवा दे रहिस हे, अउ भजिया बनाए रहिस हे, मार दे मैं उत्ता धुर्रा, साले तेना कन पता चलिस। अबे जब तुम रात को आएँ बाएँ खाओगे तो सुबह को उसका परिणाम को तो भोगना ही पड़ेगा, साले मरते हैं। रुक ना यार, 10 मिनट में आत हँव, तैं टेंशन काबर लेथस? अबे तेरे 10 मिनट के चक्कर में मेरा सोसाइटी में पूरा धान फंस जाएगा। अबे जल्दी आ ना, चल जल्दी कन जाबो, ट्रैक्टर उक्टर खोज के लातेन, नहीं तो फिर तोर गाड़िए बइला में लेगबो। हाँ भाई भिंदोल, बता यार, का बात हे, का समस्या आगे तोला? अरे यार, सोसाइटी में धान ला ले जाना रहिस हे, टोकन ला कटवा डरे हँव, ट्रैक्टर के बड़ा लफड़ा होथे। सरपंच ला बोले रहेंव, चल ट्रैक्टर ला लेग देबे कहिके, तो साले धोखा दे दिस। आवन दे, ते पंचायत चुनाव आवत हे नहीं, तेमा ओला बताहाँ। वाह भाई भिंदोल, तोला सोसाइटी में धान ला लेगे के टेंशन हे, अउ पकलू भाई के धान ह मिसाय नहीं हे, एकर तोला एक कन टेंशन नहीं। अबे साले, तैं आएँ बाएँ घूमत रहिबे त तोर धान कहाँ मिसाही? धान मिसवा के दिन मा तो ससुराल गे रहे। अरे भाई, मोर जिम्मेदारी हे नहीं यार, ससुरालो डहर ला देखे लगथे, उहाँ मोर ससुर ह मोला अगोरत जोहत रहिथे। तैं साले एकदम डौकी बुद्धि हो गे हस, दिन भर ससुराल में गड़े रहिथस, अउ तैं सोचथस कि मोर भिंदोल भाई ह मोर धान मिसई में मदद करही कहिके, त मैं कति वाला मदद कर डरहूँ? पुष्पा, झुकेगा नहीं, मैं खुद अपन धान ला मिस कूट लहूँ, तोर भरोसा नहीं रहँव। चल, तोर धान हे नहीं, चल लेगथन सोसाइटी, देखे जाही का होही। लेकिन हाँ भाई, रात कन साले पौवा पानी के व्यवस्था करबे। बे त पौवा पानी पी कहिथस, धान ला बिकन दे साले, तोर बर ना ऊपर में सिंटेक्स में ना दारू भर के नीचे में तोर बर टंकी लगा दहाँ, त मस्त खोल खोल के पियत रहिबे तहूँ। अबे जादा फेंक झन साले, तोर बर खुद दू बाटल बर तोर जीव छूट जथे, त तैं साले टंकी लगवाबे मोर बर। अबे टंकी लगवा दूँ ना, तू मेरा जिगरी है यार। चल पहले ट्रैक्टर को खोजते हैं। तोर मोर मया के रेलगाड़ी टूरी सन सना सन चलन दे वो। मोंगरा मोंगरा मा राजा मोंगरा मोंगरा मा गा। तोला देखथों ना रे बैरी, मोर जीव ह ना तार तार हो जथे। बिहाव तो कर रहे हच, अउ का तार तार करवावत हच जीव ला? अहो रे संगवारी, तोर मेर ना दिन भर बइठे रहँव तइसे लागथे मोला। दिन भर बइठे रहिबे त काम ला का तोर ददा करही? अरे काम हर जाए भाड़ म रे संगवारी, तोर मया पीरित हवय जिंदगी के साथी। भई गे अपने लबारी मार, ओ दिन केहे रहेंव मोर बर एक नंबर वाले जींस ले दे कहिके, त कुला उठा के भाग गेस। आज तैं मया देखावत हवस। धान ला बेचावन दे रे पगली, तोर बर मैं ना जींस अउ टॉप के शोरूम खोल दहूँ। रहन दे, रहन दे, चार दिन के मया ए, नवा नवा शादी होए हे ना, त टिंग टिंग मारत हवस। जइसे जुन्नाहँव नहीं, मोर डहर ला देखना पसंद नहीं करबे। अइसन बात नोहय रे पगली, जब तक सांस म सांस चलत रही नहीं, तोर बर मोर मया एक रति भर कम नहीं होवय। अरे देख तो रे भाई भिंदोल, ये दू झन के तो लव स्टोरी चलत हे, ट्रैक्टर में मस्त बइठ के एंजॉय मारत हे। गाड़ी मन एंजॉय मारत तो ओकर से हमन ला का हे? चल नहीं मन ला कहिथन, हमर धान ला सोसाइटी में जाके छोड़ दिही, त हम अपन एंजॉय करत रही, 2-4 रुपया दे देबो। तोर मन कइसे लागे राजा महल भीतरी म, तोर मन कइसे लागे? या गुरतुर हे तोर बोली वो, सौरंगी मोरे, गुरतुर हे तोर बोली वो। भाई भिंदोल, इकर मया पीरित ला देख के ते हीर अउ रांझा अउ लैला अउ मजनू घलो शरमा जही, अतना हाई लेवल के इकर मया पीरित ह चलत हवय। चल ना तीर म जाके कन पूछथन यार, पहुंचा दिही त पहुंचा दिही, नहीं त अपन एंजॉय करही। अरे सुन तो भाई आशिक, एक काम रहिस यार तोर से। का काम आ गे बे तुमन ला? साले हमन चुपचाप अकेल्ला म एंजॉय करत हन त साले तुंहर का पिरावत हवय? अरे हमर पिरावत उरावत कुछु नहीं हे यार, थोकन तुंहर ले लेके हमर मेर काम रहिस हे, तेला कर देते नहीं त मस्त एंजॉय करत रहिते तुमन। चल बे, मोर मेर एक कनक टाइम नहीं हे साले तुंहर असन बर। ले ना भाई, एक कन टाइम निकाल दे यार, खेत म ना धान मन ह परे हवय, त सोसाइटी म छोड़ दे रहिते, त मस्त एंजॉय करत रहिते, 2-4 रुपया ले लेबे तैं। अबे साले, तुमन ला मैं 2-4 रुपया म काम करने वाला दिखथंव बे? मोर ट्रैक्टर साले हाई क्लास के ट्रैक्टर हे, मोर बाई उहाँ म बइठ गे नहीं, तेकर खूबसूरती अउ चार चांद लग जथे। भाई पकलू, टूरी ह चिन्हे बरोबर लागत हे यार। हमर क्लास 8वीं में पढ़त रहिस नहीं, फूलपति, तेकरे बरोबर लागत हे। बात तो तैं सही कहत हस यार, एक निहार के देखन दे तो या, ये तो सही में फूलपति हे रे भाई। ए पगली फूलपति, तैं हमन ला नइ चिन्हत हस वो? कोन अव रोगहा, हम तुमन ला काबर चिन्हबो? या हमन पकलू अउ भिंदोल तान वो, तोर क्लास 8वीं में पढ़त रहेन, तैं नइ जानस? वाह, तुम दोनों रोगहा लोग इधर क्या कर रहे हो? ये तो हमर गाँव रे पगली, तैं नइ जानस वो? ये बगल गाँव के तैं हरस, अउ ये गाँव के हमन हरन। अउ तें मन तैं चिन्हत नइ हस, शादी बिहाव कर डरे त भुला गे तैं दोस्त यार, पुराना बॉयफ्रेंड मन ला। काहे का बॉयफ्रेंड रोगहा, मेरा शादीशुदा हो गए है, तुम लोग बदनाम कर दोगे क्या मेरे को? शादी बिहाव होए त का होगे वो, पुराना आदमी के अलगे मजा रहिथे वो, पुराना आदमी नहीं भूले जाए। काहे का पुराना आदमी रोगहा लोग, तुम लोग एकदम अति कर देथे मेरे साथ। कोन ए वो, इमन ला चिन्हत का तैं, नहीं ते साले मन ला ट्रैक्टर म ना रमंज दहूं मैं। का रे पगली, अतना खूबसूरत लड़की होके एकदम करिया बिलवा जग शादी करे हस वो, हमर असन मन जग करते नहीं त अतना खुश राखतेन तोला, तैं झन पूछ, जिंदगी भर याद करते। करिया हो गया तो क्या हो गया, एकदम धनवान आदमी है। देखो ट्रैक्टर में घूम रहे हैं, तुम लोग साले भिखारी लोग अभी भी पैदल घूम रहे हो। अरे भिखारी नोहन रे पगली, 5 एकड़ के जोतनदार अन हमू मन ह। तैं ट्रैक्टर कहिथस, हमन तुहर बर मार्शल ले देतेन तोर बर, लेकिन तैं रे पगली एकदम करिया बिलवा पसंद करे, त हमन का करबो? देखो रे हेलो, मेरे पति को कुछ मत बोलो, नहीं तो ना दो दो थपरा दूंगी तुम लोगों को, किधर जाओगे? ए पगली, ये सब बात ला छोड़ तैं ह, एक कना काम रहिस तोर से, हमर धान ला ना सोसाइटी में पहुंचा दे रहिते, त हम मस्त तुमन एंजॉय करत रहिते। पहुंचाने का तो पहुंचा दूंगी, लेकिन मेरा पति मानेगा नहीं। रुको, मना के देखती हूँ। ए जी, ये लोग दोनों ना मेरे दोस्त यार हैं बचपन के, इन लोगों के धान को ना तुम सोसाइटी छोड़ दो। रोगहा लोग बहुत एकदम निचट कुकुर बरोबर हैं। अरे पगली, तैं कहिबे नहीं त मला मैं आसमान में छोड़ दहूँ, तैं कहि बस। चलो रे साले, तुहर लोग मन का नाम लहो तुमन हमर। चलो छोड़ देथों तुहर धान ला सोसाइटी में मैं। पैसा कौड़ी कतेकन लेबे वो? अरे तुम लोगों से क्या मैं पैसा कौड़ी लूंगी, इतना तो खवाए पियाए हो बचपन में मेरे को। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगे तो लाइक करा, सब्सक्राइब करा और ज्यादा से ज्यादा आदमी मन जगह शेयर करा। मिलथन हम एकदम नेक्स्ट वीडियो में, एकर सेकंड पार्ट बहुत जल्दी अवैया हवे। तो संगवारी हो, दिल थाम के बैठे रहा। तो जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला।